अस्सलाम वालेकुम दोस्तों, पंहिंजा वेठा जी नई ज़बरदस्त धमाकेदार अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी भाउरनि खे ख़ुशि आमदीद। दोस्तों त कीअं धमाका ॾिठा, तव्हां एक्शन ॾिठो, मां तव्हांखे पोइ किस्म ॿुधायो त हाणे एक्शन तमामु जल्द तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो। तव्हां ॾिठो उअं ई थियो त एक्शन कीअं थियो ऐं ज़ालिम आख़िर चाखिर ख़ान बि थी वियो, नेठि वञी औरत मारियईं, जाबर खे न मारियईं। दोस्तों ॾिसो न, हीअ ड्रामे में मां तव्हांखे पहिरियों ॿुधायो चाकर ख़ान बि हाणे ज़ालिमाणो कमु करे थो। पोइ किस्म मां तव्हांखे ॿुधायो ॾिठो तव्हां त हाणे चाकर ख़ान बिल्कुलु ज़ुल्म ते लही आयो, जाबर जी घरवारी खे मारियईं, यानी हिकु औरत खे मारियईं। मां मञा थो उहा दुश्मन जी औरत हुई, जाबर जी घरवारी हुई, लेकिन हुई त औरत न, उन खे चाकर ख़ान मारे पंहिंजी मुड़ुसी ॾेखारी। चाकर ख़ान अगरि मुड़ुसु माण्हू हुयो न त जाबर खे ॻोल्हे ॻोल्हे मारे हा, पोइ ड्रामो मज़ो करे हा ऐं इहो सभिनी ॾे मैसेज बि भलो वञे। हाणे जंहिं इहो ड्रामो ॾिठो उहो ईअं सोचींदा यार चाकर जीअं कमु कयो आहे, सुभाणे हुननि जे घर में किथे दुश्मनी पाण में थींदी, उहे बि ईअं सच में औरतुनि खे मारींदा। छो त हुननि ड्रामे खे ॾिठो ऐं उहो ड्रामो नंढे ॿारनि जे ज़हन में वेहिजी वियो त ईअं बि प्लान थींदा आहिनि। त पोइ इहो सॼी सिंध में जेका नई जनरेशन आहे उन्हनि जो ज़हन रफ़ा ख़राबु थी वेंदो अहिड़ा ड्रामा ॾिसी करे। इहो सीन बिल्कुलु मूंखे न वणियो। तव्हांखे वणियो या न वणियो, तव्हांखे ख़बर कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाइजो।